विदिता किल शास्त्रसुधा जलदे महितोपनिषत्कथिताद्धनिधे हृदये कलये विमलं चरणं भवशङ्करदेशिक मे शरणम्। करुणावरुणालय पालय मां भवसागरदुःखविदूनहृदं रचया किल दर्शनतत्त्वविदं भवशङ्करदेशिक मे शरणम्। भवता जनता सुहिता भविता निजबोधविचारणचारुमते कलयेश्वर जीवविवेकविदं भवशङ्करदेशिक मे शरणम्। भव एव भवानिति मे नितरां समजायत चेतसि कौतुकिता मम वारय मोहमहाजलधिं भवशङ्करदेशिक मे शरणम्। सुकृते दिकृते बहुधा भवतो भविता समदर्शनलालसता अतिदीनमिमं परिपालय मां भवशङ्करदेशिक मे शरणम्। जगतीमवितुं कलिताकृतयो विचरन्ति महामहसच्चलताः अहिमांशुरिवात्र विभासि गुरो भवशङ्करदेशिक मे शरणम्। गुरुपुङ्गवपुङ्गवकेतनते समतामयतां नहि कोऽपि सुधीः शरणागतवत्सलतत्त्वनिधे भवशङ्करदेशिक मे शरणम्। विदिता न मया विशदैककला न च किञ्चन काञ्चनमस्ति गुरो द्रुतमेव विदेहि कृपां सहजां भवशङ्करदेशिक मे शरणम्। शिवाय गुरवे नमः। तोटकाष्टकं सम्पूर्णम्।